नमस्कार प्रणाम दोस्तों, मैं आपकी किरण। एक मुट्ठी चौरा चोरवनी त फकहु ना पवनी त फकहु ना पवनी न हो। ललना उठेला कमरिया में पीर दर्द से व्याकुल हो। ललना उठेला कमरिया में पीरत दर्द से व्याकुल हो। मचिया बैठल तूहू सासु औरु मोरी सासु न हो। ये सासु सुते दाना अपनी गोड़ तरिया दर्दिया से व्याकुल दर्दिया से व्याकुल हो। हमरे गोड़ तरिया बहुव जगह नाही अवरु ससुर बाटे अवरु ससुर बाटे हो। ए बहू चली जाना जेठन गोड़ तरिया त उहे दर्द हरी है उहे दर्द हरी है हो। ए बहू चली जाना जेठन गोड़ तरिया त उहो दर्द हरी है उहो दर्द हरी है हो। राम रसोइया तूहू जेठन अवरु मोरी जेठन हो। जेठन सुते दाना अपनी गोड़ तरिया दर्दिया से व्याकुल दर्दिया से व्याकुल हो। हमरे गोड़ तरिया ए देवरन जगह नाही अवरु भसुर बाटे अवरु भसुर बाटे हो। देवरन चली जाना सैया गोड़ तरिया दर्द उहे हरी है दर्द उहे हरी है न हो। देवरन चली जाना सैया गोड़ तरिया दर्द उहे हरी है दर्द उहे हरी है न हो। सैया मोर सुतला कोठरिया त देवरु अटरिया त देवरु अटरिया न हो। ललना एतना सुतल निरभेद जगवले ना जाग जगवले ना जागेला हो। घरी राती बीतली पहरी राती अवरु पछिली राती अवरु पछिली राती हो। ललना बोले लागल काग भोर हरिया दर्द अवरु साले दर्द अवरु साले लाहो। हिया में सुमिरल कन्हैया औरु देवी मैया त औरु देवी मैया न हो। ललना गुंजे लागल बबुनी के किलकारी त मन हरसाई गइल मन हरसाई गइल हो। ललना गुजे लागल बबुआ किलकारी त मन हरसाई गइल मन हरसाई
बबुनी की लकारी त मन हरसाई गईल मन